हम राजा राकेश आप सबके छोट भाई बेटा आशीर्वाद प्यार दीजा। माई बहन चाची मतारी भाई बंधु जो भी बा, एक हमार चैनल बा राजा राकेश 266। एक बार और बहुतनी राजा राकेश 266 ये चैनल बा। इधर के लाइक सब्सक्राइब करें जा, आगे बढ़ाई जा। इधर के सावन में चढ़ में एक हफ्ता टाइम बा। अरे जागल मन में आस राज घरे आ कहिया रे घरे आ कहिया बहो। दिल्ली शर्माड़ी फोन पर कहतरी घरे कहिया जाए, बाबा धाम चले के बा। अरे जागल मन में आस राज घरे आ कहिया रे घरे आ कहिया बहो। आ देव घर जाए के करता मने नु हो ये राजा हो। आ देव घर जाए के करता मन हे राम। आगे बा कि चढ़ल बा सावनवा राजा माने अनाही माना आया रे माने अनाही माना हो। अधल न कवनो तुरेलन राम ये राजा हो। अधल न कवनो तुमेल हो राम। अरे कमे खर्चा करी है राजा कम के लियाई कांवर अरे कम के लियाई कांवर हो। आ चुनुआ मुनुआ बाटे तैयार हो राम ये राजा हो। आ मुनवा झुनवा बा तैयार हो राम। चढ़ल बा समनवा राजा माने अनाही माना आया रे माने अनाही माना हो। आ दिलावा में लागल बाटे आसन हो राम ए राजा हो। आ जाय के करता देव घर मन हे राम ए राजा हो। आ धर के तू आजा कवनो रेलन हो राम ईसैया हो। धर के तू आजा कवनो मेल हो राम।